चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं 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 चामुण्डायै विच्चे।
ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं
चामुण्डायै विच्चे। ॐ ऐं श्रीं क्लीं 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 चामुण्डायै विच्चे।